जी, शुरू कीजिए। शुरू कीजिए। बेटी की डोली। जब बेटी निकलती है, यानी ये हमारी पोती जब निकलेगी, निकी डोली, तो ये कहेगी कहार से कि ए कहार, सबकी डोली तो रास्ते रास्ते और सड़क सड़क से ही निकली है, मेरी डोली खेत खमार और बहियार होकर ले चल, जहां से कि मैं अपने बाबा का खेत खमार बहियार देखता हुआ चला जाऊं, पता नहीं कब लौट कर आना पड़े यहाँ। तो मैंने कहा उसमें, पोखरी किनारी होई कर चली है रे कहरा, देखी ले बे बाबा क बहियार रे, की जानो की कहिया तक लौटबे नैहरवा, कब तक बसबे ससुरार रे। कान दोनों पीन्हे छेलों सरसों क बाली, दुभरी अंगूठी पूरे पूर, डिकरी डिकरी कान गैया बछड़ुआ, डिकरी डिकरी कान गैया बछड़ुआ, देते कौन ओकरा आहार रे। पोखरी किनारी होए क चली है रे कहरा, देखी ले बे बाबा क भैया रे। ममता क आँखी बहे ढलमल कोशिका, गंगा रंग बहत होते लोर। एक कहार जब निकल रहे थे हम, तो माँ के आंख में कोसी में जैसे बाढ़ आती है वैसे ढलमल कर रहा था पानी। अब तो गंगा जी के तरह से बह रही होगी आंख से पानी। ममता क आँखी बहे ढलमल कोशिका, गंगा रंग बहत होते लोर। तुलसी के चौरा पर, बेटा ध्यान देना, इसी जगह पर दोनों भाई बहन दिखाई पड़ रहा है। तुलसी के चौरा पर अंगूरी के छाप देखी, भैया काने नुकैले द्वार। क्योंकि बहन ही तुलसी का चौरा निपती थी, माँ और बाप पूजा करते थे। वो एक हाथ, वो मेरे हाथ का छाप, उंगली का छाप जो है तुलसी चौरा पर छूट गया है। मेरा भाई जब देखेगा आकर के उस तुलसी चौरा पर वो उंगुल का छाप, तो मेरा भाई द्वार पर जाकर नुका करके रोएगा कि माँ नहीं देखे, बाप नहीं देखे, ये बहन के लिए रो रहा है। तुलसी के चौरा पर अंगूरी के छाप देखी, भैया काने नुकैले द्वार रे। पोखरी किनारी होए क चली है रे कहरा, देखी ले बे बाबा क बहियार रे। अंतिम में कह रहा, सुपती खोसलों खेली भनसा ओसरवा। सुपती ऐसा ऐसा करके, सुपती जो बचपन में खेलती है बेटी, ऐसा। हाँ, हाँ। तो कहता है कि अब तो शादी हो गया तो उसको खोसना चाहिए हमको गोसाई घर में। भूल से एक हार वो भंसा घर में ही हम खोस दिए हैं, जहां अब मेरी माँ बैठेगी भंसा घर में। आज तक तो हम बैठते थे भंसा घर में, अब हम चले, अब तो वहां मेरी माँ बैठेगी और उस सुप्ती पर अगर नजर जाएगी मेरी माँ को, मेरी माँ कैसे रहेगी। सुप्ती खोसलों खेली, भनसा ओ सरवा, मौनी छूटी गेले रे दुआर। अछरी गिरलो हम बाबा क ओसरा पर, अछरी गिरलो हम बाबा क ओसरा पर, आबि गेले डोलिया कहार रे। पोखरी किनारी होय क चली है रे कहरा, देखी लेबै बाबा क बैहार रे। की जानो की कहिया तक लौटबै नैहरवा, कब तक बसबै ससुरार रे। पोखरी किनारी होय क चली है रे कहरा, देखी लेबै बाबा क बैहार रे। देखी लेबै बाबा क बैहार रे। देखी लेबै बाबा क बैहार।